ꯀꯥꯔꯟ ꯇꯧꯕꯤꯔꯤꯕ ꯖꯦꯟꯇꯜꯃꯦꯟꯁꯤꯡ ꯉꯥꯛꯇꯪ ꯂꯦꯡꯊꯣꯛꯄꯤꯅꯕ ꯅꯤꯡꯁꯤꯡꯖꯔꯤ ꯍꯧꯖꯤꯛ ꯆꯣꯡꯖꯔꯤꯕ ꯊꯥꯕꯜ ꯑꯁꯤ ꯀꯨꯝꯁꯤ ꯆꯍꯤꯒꯤ ꯁꯖꯤꯕꯨ ꯆꯩꯔꯥꯎꯕ ꯃꯔꯤ ꯂꯩꯅꯅ ꯂꯩꯀꯥꯏ ꯑꯁꯤꯒꯤ ꯂꯩꯁꯥꯕꯤꯁꯤꯡ ꯑꯁꯤꯅ ꯌꯥꯝꯅ ꯋꯥꯅ ꯍꯣꯠꯅꯖꯗꯨꯅ ꯆꯣꯡꯖꯔꯤꯕ ꯊꯥꯕꯜꯅꯤ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯊꯥꯕꯜꯁꯤꯗ ꯑꯁꯣꯏ ꯑꯉꯥꯝ ꯑꯃꯠꯇ ꯃꯌꯥꯝ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯁꯨ ꯌꯥꯎꯍꯟꯖꯅꯤꯡꯗꯦ ꯑꯗꯨꯒ ꯍꯧꯖꯤꯛ ꯊꯥꯔꯤꯕ ट्रेक असिना हेक लोइबगा थाबल असिन लोइसनजरगनि मरमदि लैबाकि इरांग फतबना मरम ओइरगा लंबीदा खुदुम चादब कया मायुनरे हाइबगी पाउसु लाए मरम अदुना नाकन लिपिरिबि काइसिगी लैसाबिसिंग अमदि मौसिंग याउसन बिदुना थाबल सिगु मफुं फाहमि वाइदुना सिंजा दामनरिबसिंगी माइकेदिगी हनहन लुक्सरि